पापा, काली गाड़ी आले आगे, मन्ने मारेंगे। भाई, तेरा तो रोज का काम हो गया, तेरी इस काली गाड़ी ने तो हाथ ला लिए भाई। इसने मैं पहला मारा था, फिर मारेंगे मन्ने। भाई, तन्ने कई दिन हो गए नाटक करदे ने, आज तन्ने ले चालूंगा, चाल। कौन सा गाम था थारा? सुई गाम था बाबू, चाल। वो तेरे बाप का के नाम था? हनुमान ना? हाँ, हनुमान था, चाल। लत्ते तो बदल ल्यूं। के हो रे बाबू लत्ते ने, चाल। चाल भाई। बाबू। राम राम भाई। राम राम भाई। बाबू। मैं बजरंग हूँ बाबू। हाँ भाई, यो रोज नू करी जा है अक मेरा नाम बजरंग सै, मैं सुई गाम का हूँ अर मेरा बाप का नाम हनुमान सै। भाई, क्यों स्वाद ले हो? मेरा छोरा तो 8 साल पहला गाम की छोरी लेके भाज गया था अर पूरा गाम में म्हारी बदनामी हो रही है। भाई, हम खुद ए परेशान हो रहे हाँ। काली गाड़ी दिखती नू करण लाग जा, बाबू मन्ने मारेंगे, बाबू मन्ने मारेंगे। काली गाड़ी? हाँ बाबू, काली गाड़ी लेकर आए थे मन्ने मारण। क्या हो गया? माँ। माँ, किसका है यो बालक? यो अपना आप ने बजरंग बतावे है। अपना बजरंग? हाँ, मन्ने नू लागे इसका दूसरा जन्म है यो। स्याणा, किसी बावली बात करण लाग रहे हो? अपना बजरंग तो जीवे सै। अच्छा, बजरंग थारा छोरा था के? छोरा के था जी, वो तो घर में खिलौना ही था, सारा दिन हंसदा खेलदा हांड्या करदा। माँ। हाँ बेटा। बाबू, देख, मैन ऑफ the series रहा मैं उड़ै। अच्छा रे। 2 शतक, एक 50 थी मेरी। शाबाश बेटा, नुए मेहनत करी जा, कामयाबी तेरे कदम चूमेगी। बेटा, 88 तो होए गए थे, जब 12 और हो जांदे तो तीसरा भी हो जावे रे। अरे बजरंग, बजरंग, गुस्सा में हो री है अर घेर में है। के खुसर पुसर कर रहे हो? किमे ना माँ, आया एक बार। के बात है? कित जा गायब है? एक छोरा तै मिल के आया ताई। तौला आ जाइए। अरे इन्हें रोटी पानी खा लेण दे संदीप है। पाँच छोटे वैसे कहूँ, बाजा को उस्ताद है। क्या हुआ, गुस्से में क्या तो रही थी? मिल गया टेम आण का, इब भी टाल कर देंदा। के यार, घर ने पाटे के दिन उल्टा आया हूँ। इसने तो पानी भी कोनी पिया, आंगण में तो उल्टा बड़ आया, शील्ड भी ताई दी पकड़ा के आया है। रहण दे, जिसा भाजनिया मन्ने बेरा है, पूरे 14 दिन में आया है, अर आज भी मैं तो बाट देखूं थी, अर प्लाट का आगे के लिकड़ गया। मन्ने आड़े ध्यान कोनी करया, सीधा लिकड़ गया। अरे यार, गलती मानूं, हाथ जोड़ूं तेरे आगे। न्यू गलती माफ ना करूं, पैर और पकड़। घेटी तो तेरी मैं भींच सकूं हूँ। यो काम तो करे देगा। घेटी भींचण ने रहण दे, आराम तै बात कर ले, घर ताऊ अर ताई भी बाट देखे हैं। तू के बात करने देगा, बीच में रोड़ा जो आ गया। ले, मैं हूँ बुला की। जा, इब चले जा, जा। कड़ तै पकड़ के ले आई ने? तन्ने भेजा था। मन्ने भेजा था। फिर 14 दिन हो गए, ना कोई फोन, ना कोई मैसेज, न्यू थोड़ी होया करे। फोन तो यार मैं जमा कर लिया करदे, ये प्रैक्टिस करा कुड़ा, तन्ने बेरा है, मजबूरी समझ। अरे, तेरे धोरे ना रहूंगा। रजनी। हाँ माँ। बेटा, बाहर न जावे ने तो ढंग के कपड़े पहर लिया कर। इनमें के कमी है माँ? बेटा, इनमें कमी कोन्या, पर तू बालक भी कोन्या, सिर पे चुन्नी धर लिया कर। शेर की शेरनी बेटी सै या, या तो नुए रहेगी, खामखा भड़क देने की जरूरत ना मेरी बेटी तै। स्याणा, मैं तो समझाऊं हूँ, गाम का माहौल सै, छोरी तै इतनी छूट देनी अच्छी बात कोन्या। आपने तो बेरा ए सै, दुनिया एक की दो कहंदी बार ना लगावे। किसकी हिम्मत सै जो अजय कुंडू की छोरी तै किमे कह देगा? मुंह में हाथ दे के जबान निकाल ल्याऊंगा। स्याणा, मुंह पे कोई ना कहा करे, सब पीठ पीछे बोल्या करे। तू घणी शिक्षा मंत्री मत बने, मेरी छोरी ने जिंदगी जीने दे, जिसा जीनी चाहो है। मत टोक्या कर बार बार, कई बार समझा रखी है। आ गया भाई? हाँ। तावला सा नहा ले अर मैं रोटी बनाऊँ हूँ। माँ, मैं तो सोऊं हूँ, उठ के नहाऊंगा। बेटा, कदे तो म्हारा कह्या मान लिया करे। माँ, थारा तै बाहर जाऊँ मैं कदे? मेरी बात सुन ले। हाँ। इब कै एतवार नै मैच खेलण नहीं जागा। क्यां तै? तन्नै देखणिये आवैंगे, घरां रहिए, किते जाण की कोई जरूरत नहीं है। माँ, मैं ब्याह भी कोनी करांदा इब। क्यों? क्यों, क्यों था बाबू? हमने बहू कोनी चाहिए के? मैं कितने एक दिन काम करूंगी, गोडे रह लिए मेरे तो। अरे म्हारे भी अरमान होंगे, पोता पोती खिलावां। तो फिर टेम आगा जिब हो जाएगा, इब्बे कोनी करांदा मैं। जब तक कहूँ तू म्हारा कह्या ना मानता, तेरे तै बता दी है, तू वार नै किते जाण की कोई जरूरत नहीं है। माँ, जी मन्नै एतवार नै कोनी, थम सारी उम्र आड़ै घर नै राख ल्यो, लेकिन ब्याह की ना कह दियो बस मेरे तै, मन्नै बता दी है। अरे मैं सोऊं हूँ, अर को मन्नै रोटी की जरूरत नहीं, टेंशन में ना गेरो मन्नै बस। अरे सुन तो। सुन ली बाबू, कोनी कराऊं मैं। टेंशन में तो हम गेर दिए बेटा तन्नै। इब के जवाब दूंगा उन्नै मैं? करवा ले बेइज्जती तेरी, कह दिए ना कि मेरा छोरा नाट गया। पापा। हाँ बेटा। 3000 रुपये देने। क्यां में चाहिए? बॉक्सिंग किट पाट गई। ले बेटी, 5000 सै, जूते भी ले आइए। इसनै 5000 क्यों देओ हो? तीन दे दो, फर्राटा नै भी जरूरत है रुपया की। के करेगा रुपया का? हांडण दे उसनै नुए। काम का खराब ना करेगा। क्यां में जरूरत सै उसनै, छोरी नै जरूरत सै। जा बेटा। सामान ले आवैगा, खराब क्यां तै करेगा? मन्नै बेरा सै, जिसी मेरी औलाद सै, समझ गई। घणी हिमायत मत बण्या कर उसकी। हिम्मत आली बात कोनी श्याणा, बात तो मैं सही ए कहूँ हूँ, पर मानो तो कोन्या। मैं यार कोनी चाल सकदा तेरे गेली रजनी। क्यों कोनी चाल सकदा? एक हफ्ता लागेगा, घर क्यां नै के जवाब दूंगा? फेर एक हफ्ता घणा है, जवाब देण नै कह दिए, यारां गेल घूमण जा रहा हूँ। यारां गेल घूमण जा रहा हूँ। यारनी गेल बेरा पार्टी का ना मार करेंगे। रहण दे, कोई ना मारै तन्नै, थोड़ा सा बहाना लगाण की जरूरत सै। तै मेरे गेल चल्या करै। फेर मैं तो छोरी हूँ, मैं किस तरह जाऊंगी तेरे गेल? अर जब मैं छोरा होंदी नै, तो एक मिनट भी पैंडा ना छोड़ूं। अर इब्बे तन्नै तो मेरी बेरन मट्टी कर राखी है, 24 घंटे फोन का डंडा राखी जा है यार। कितना बर्दाश्त करेगा आदमी? घर के भी हैं और काम भी हैं। ठीक सै, तेरे घर क्यां नै सिर पर धर के नाच लिए। घर के बारे में किम्मे ना कहवै। के करे छोरी आड़ै? किम्मे ना भाई, मोटरसाइकिल खराब हो गया था। चाल फिर मेरे गेली, मैं छोड़ दूंगा। इब तो हो गया भाई ठीक। फिर मैं चालण लाग रहा, मेरे गेल चाल पड़े, के दिक्कत है तेरे? इब तो भाई इसे गेल आ जाऊंगी। ठीक सै, तावली पहुंच घर नै। चाचा, गाम में थारी इज्जत कोनी होगी, म्हारी तो सै। ये फालतू की बात तो करै मन्ना, जो साफ साफ बात सै वा बता दे। तो वो हनुमान का छोरा कोनी बजरंग, उसके गेल रजनी रोड पर बात करै थी। तेरे उड़ै नै फोड़ दूंगा, समझ गया? किसके बारे में के कहण लाग रहा तू? मुंह तोड़िए तेरी छोरी का, मैं तेरे आगे का कोनी खांदा। परिवार में है, ज्यां तै बताण आ गया, नी गाम सारा हांडै है। कित थी? भाई, स्टेडियम में जा रही थी। बणाऊं तेरा स्टेडियम में, अलोत ख्याल चक्कर आवेंगे तन्नै। इब तो नीचे कूदी करके सीधी घर के भीतर बड़न लाग रही है। घर नै ना आऊंगी तो और कित जाऊंगी भाई? अर इसा मन्नै के कर दिया जो बिना बात सिर पे चढ़ रहा? बजरंग गेली के करे थी तू रोड पे? मैं बजरंग गेली के करूँ थी भाई? दोनों स्टेडियम में कट्ठे प्रैक्टिस करां हां, अर आंदा नू बोल्या छोड़ दूंगा, आंदे आंदे बाइक खराब होगी, इसने देख लिए, एक की दो लगाणा। प्रैक्टिस ग्राउंड में करे है ना, तो रोड तै बाहर उसके गेली कोई संबंध नहीं होना चाहिए तेरा। सीधी आ, सीधी जा। बस रे छोरे, बहुत सुन ली है। तन्नै सवाल बूझ लिया अर इसनै जवाब दे दिया, मिल गया ना जवाब? दूसरे की बात में नहीं आओगा। बाबू, घणी खुल ना दे, सारा देश हांडै मोटरसाइकिल ठाई, काल नै के बेरा किसके गैली बैठी पावैगी। हरामजादे, जुबान कै लगाम दे ले, तेरी भाण सै या। अरे, अपणे पां पै चल्या जागा, चार कांधा भेजूं तन्नै। ठीक सै चाचा, आगे बताणी टाल कर दूंगा। इननै कहण लाग रहे आप, थोड़ी बहुत इसनै भी समझा दिया करो, सीधी आवै अर सीधी जावै। मेरी छोरी मेरा गुरूर सै, विश्वास है मन्नै इसके ऊपर, या कदे गलत ना चालै। जा बेटी, आराम कर ले। अर सुन ले, आज पाछै छोरी तै किमे नहीं कह देगा। ठीक सै बाबू, गलती होगी। तो हाई जंप करण लग जाने। आहो, गोड्यां में दर्द करावैगा के? चल तू, इतने घूम्या कर था घूमण की, हैं? एक बात तो है भाई, इस कांधे न्यू कह जा, अरे तेरा जी नहीं लागे, न्यू कह आ जा यार, आ जा। अरे बीच में बैठ जा म्हारै। रा बीच में कोनी बैठदा, मैं डगरे जाऊंगा, बुरा ना मानना। ठीक सै, सच्ची कहंदी है ना, रोया नहीं करै। सारी हाण मजाक ना रख्या कर। के बात है, भी किमे गरम लागे मन्ने। गरम के, डिम्पल ने म्हारे घरां बता दी। वो तो मैं पहले ही न्यू कहूँ था, बेरा था मन्ने, जिस ढाल बोल्या था। न्यू तो मन्ने हैंडल कर लिया। अच्छा, फिर फुटण ने क्यों हो रही है? कितने दिन न्यू चलेगा? देखो, जिंदगी जड़ै ले जाएगी, उड़ै चालां आपां तो। हो रही है जिंदगी, एक फैसला ले ले। के लेऊँ इबे? कै तो ब्याह कर ले। अच्छा। और कै टाल कर दे मिलण की भी। अच्छा, मैं तो टाल कर दूंगा, तू कर देगी? कर दूंगी, जब तन्ने जरूरत नहीं है तो। जा फिर, आड़ै मेरे धोरै के टेंडी सी ले तू। न्यू ना जाऊं, तन्ने मार के जाऊंगी। देख, मेरा खून फूकण लग रहा है, पासण लग रहा है, घेटी बोच दूंगी। फिर तो जी लेगी मन्ने मार के? जीणा क्यों था? तो मर जाएगी। फिर क्यों हंसे तू? तू टेंशन ना ले, तेरे सिवा मैं किसे ते ब्याह कोनी करूँ। पागल, रिश्ते आले आए थे, मैं साफ नाट गया था, मैं ब्याह कोनी करांदा। अगले नाट गए बाबू। और यो बजरंग का वादा है, जब ब्याह करूँगा ना, तो तेरे ते करूँगा, ना तो रंडा ही मर जाऊंगा। ठीक सै, आ जा इब, कदे आड़ै कोई और देख ले। बहन चलेगी? एक दो दिन तो डट जा, वो ताक में रहेगा, मेरे बाबू ने धमका दिया। फिर बस में आ जाइए, मैं मोटरसाइकिल पे चालूँ हूँ। ठीक सै। चल तो, साढ़े 10 आली में, पाछै टाइम कम मिलेगा। ठीक। तेरे गेली ब्याह करण में एक नुकसान तो होगा। के? दहेज कोनी मिला मन्ने, ना तो गाड़ी मिला रे। देऊंगी तन्ने जहाज। सपने ना देखे। के बात रजनी, आज भी बाइक खराब होगी थी? तन्ने के मतलब मेरी जिंदगी तै? चाहे मैं कित्ते जाऊं, किमे करूं, तू कौन है बोलणिया? मतलब है मन्ने, तू मेरी भाण सै अर अपणा खून का रिश्ता है, जै तू मान्ने तो। हो रहा खून का रिश्ता, तू जा नै। तू इस छोरे गेले कड़े धक्के खावै है, एक नंबर का बेकार आदमी है यो। सै यो तो बेकार, अर मैं तो ब्याह भी इसे गेला करूंगी। कर लिए जो तेरे पे बणदा हो, हट। सोच ले रजनी, जो तेरे गेली होगी वा। डिम्पल, के करके मानेगा तू? क्यों छोरी के पाछै लाग रहा सै? पाछै मैं कोनी लाग रहा, इसतै पूछ। आज जब मैं मिली, के बोली? न्यू बोली इसके गेली ब्याह करूंगी मैं। क्यों झूठ बोलण लाग रहा भाई? कौन पे मिली मैं तन्ने? मन्ने कोनी मिली तू? कद मिली हूँ मैं? घर तै बाहर भी गई हूँ? चाचा, मंदिर में नेम कर दूंगा मैं। नेम मैं भी कर दूंगी, चल दीवा मैं बुझा दूं। सही है बेबे, गलत ठहरावै मन्ने तू। गलत तू सै, हैं? के बाबू? अरे छोरी की खामखा उड़ान लाग रहा यो। तो ये बात क्यों ठाण लाग रहे हो? यो गाम में जाके किसे तै किमे बतावैगा, जद भी तो अपणी ए उड़ेगी। डिम्पल भाई, जा तू। क्यों हिम्मत लेण लाग रहा है तू की? हैं? हिम्मत कोनी बाबू, मैं तो अपणी इज्जत नै बचाणा चाहूँ हूँ। तन्ने के बेरा कोनी, जै इसके चार पांच चलोथ मार दिए तो निचला बैठ जाएगा के? अर अगले की गलती भी के है? अरे यो तेरी बेबे के बारे में के के कहण लाग रहा है, जब इज्जत ना दिखती तन्ने। भाई तो उसे कानी बोलेगा बाबू, इसने के अच्छी लागूं मैं? ये बात कर करके है ना, एक दिन छोरी के दिमाग में इतनी नफरत भर देगा, अक तन्ने भाई भी नहीं मानेगी या, दुश्मन दिखेगा तू। ठीक सै बाबू। फिर इसे के बारे में क्यों कहवैं सारे? तू तो बोलै ही मन्ना बस। एक घंटे में बाहर तै आई है या, तन्ने बूझी कित जा रही थी? अच्छा, इसका मतलब यो सै, तन्ने अर तेरे छोरे नै अपणी जाम पे तो विश्वास कोन्या, दुनिया चाहे किमे कहे जा, उसके ऊपर विश्वास हो जा है। झूठ की भीत पर लगाई ओड़ी माटी घणे दिन ना थम्या करै। इस बात का आपनै बेरा है। माटी का तो बेरा कोन्या, पर जै तेरे थप्पड़ लाग गया ना, भीत में चिप जाएगी। उसके तो एक आधा ही मारा था, तू गोडियां तले लेनी पड़ेगी, मानना कोन्या इतने। चल के। फराटा, इब के रह गया भाई? थारे बरगे तो गंदे इंसान कोनी। हाँ डिम्पल, मानू मैं, अर उस चीज खातर भाई गलती भी मांगू हूँ, माफ करिए। कई बार इंसान इतना अंधा हो जा है, अक जो उसने दुनिया दिखाणा चाहवै ना, वो वो ही देख ले है, पर उसके पीछे सच्चाई के हो है, उस तक कदे पहुंचे कोनी पांदा वो। तो फराटा, एक बात बता ना, रजनी मेरी के भाण कोनी यार, मैं उसकी खुलेआम उड़ाऊंगा। मैं समझूं इस बात नै, मेरा बाबू नहीं भाई, वो बेटी के मोह में पागल हो रहा है। बाकी तू बात मेरे तै बता, के बात सै? बात के बताऊं यार, बतांदे भी शर्म आवे है। रास्ता में आवें थे दोनों जने, मन्ने दिए धमका। फिर तै न्यू बोली, मैं तो इसके गेली ब्याह करूंगी। बता तू कौन है तीसरा तेली? कोई बात कोनी डिम्पल, इब आपां उसकी टाह में रहवांगे। उसने थोड़ा खुल के आण दे। चिंता ना करे भाई, तेरा सारी उम्र एहसान कोनी भूलूं। भाई देख, वही बात सै, गाम की गाम में अच्छा काम कोनी होंदा, इस मारी कहूँ हाथ जोड़ के। हाँ भाई, कोई बात नहीं, समाधान इसका यो है, जिस तरह भी वो खुल के आ जाएगा, उसका शिकार उसे टाइम कर देंगे। चिंता ना कर तू। देख लिए फिर, हैं, जो करना हो, अर मेरी खातर कोई आदेश हो, बता दिए। अच्छा भाई, ठीक है। ठीक है। फिर तो समस्या हो गई थी। समस्या के होनी थी? मैंने भी कह दी, मैं मंदिर में दीवा बुझा दूंगी। फिर मेरे बाबू किसकी सुने? मेरे बाबू ने दिए रैपटे। अर तू तैयारी करण लाग रही वा, किमे काम नहीं आई। प्यावा साला घुसुंड। मेरे लिए अप्परकट टूट जा रखे उस पे, पहले एक टांग का धणी है, टूट के जार कती। अच्छा, एक बात सै यार, मन्ने तो जमा नाजुक लागें तेरे हाथ। ये हाथ तेरी खातर ही नाजुक सै। भाई! ए भाई, हट। भाई, भाई। भाई, भाई, तू जा, जा ने। नहीं, नहीं, के भाई? भाई, भाई ना। देख के फर्क भाई, मारो ना इसके। भाई। छोड़ दे, छोड़ ये। भाई। के भाई? आड़े खड़े हो गए, इज्जत बर्बाद होंदी देखा के। उस दिन मंदिर में नेम देवे थी, क्या हो गया आज? बोल इब, चेहरा क्यों उतर गया तेरा? बोलदी कोनी, चुप क्यों होगी? भाई, मैं इससे प्यार करूं। कराऊं तन्ने प्यार है? बनाऊं के लैला? मेरी अर बाबू की घेटी तार दे, फिर चाली गाम की गाम में प्रथा। गुआंडा में भी ब्याह कोनी करदे, शर्म माने है, और तू गाम के गाम में गोबर खा। फराटा, रुक जा, इसका तो इज्जत कोनी, अपना है। गांव वाले देखेंगे तो के कहेंगे? घर ना ले चल इसने। चल आगो। कोना पाट्या बिना कुहाड़ी के। किधर इसी? धरी कड़े सै। कुहाड़ी ले लो और इसका नाड़ तार दो, जो थामने इज्जत प्यारी है तो। के बात होगी रे? बूझ तेरी लाडली तै, के करण लाग रही थी पलाटा में? वो तो म्हारी निगाह पड़ गई, जा कोई और देख ले तो के थूके मुंह पे? आए, के कहण लग रहा फराटा? के बात सै? बोलदी कोनी। आज क्यां ना बोलेगी? और झूठा किसने ठहराओगी? खुद का भाई ने जो पकड़ी है, वो भी रंगे हाथ है। छोरी। बाबू, मैं उससे प्यार करूंगी। तेरी जुबान नहीं टूटी, बात करती है ना। यो सिला दिया मेरी छूट का। न्यूए भेजा करता के पढ़ण तने? अरे ये गुल खिला रही। देख। बोले मन्ना आज जीता मारूंगा। इसने। ओए। छोड़ दे, छोड़ दो। मारण दे माँ। या पूरा कुल का कलंक लगाण चाली थी। के बोलण लाग रही है तू? बाप दादे मर गए इज्जत कमा कमा, अर या सब क्या इन्हें माटी मिलाण चाली है। छोरी, चुपचाप भीतर मर ले, और आज के बाद ने बाहर न पैर मत काढ़ दिए, जा मर जा। चाचा, इसका तो लगाम घाल दी, उसका क्या करोगे? बेटा, और जले पर नमक मत छिड़के। इब जो करना सै ना, हम अपने आप कर लेंगे। चल। बाबू, चल। चल लांगे। डिम्पल, तू भी आ। जै इस क्यारी की ढाला अपनी औलाद की संभाल कर लेता, तो ना मेरी इज्जत पर बात आवे और ना तेरे कोई मुंह पर थूके। के बात होगी भाई? बता दूंगा वा भी। अपने छोरे ने बुला, कड़ा है वो? देवर, छोरा तो कोनी आड़े, बाहर जा रहा है, पर बात के है, वा तो बताओ, क्यों छो मारे हो? इब तो वो लुकदा ही हांडेगा, और जिस दिन मेरे थ्या गया, इस धरती पे कोन छोड़ूं उसने। मेरी बात सुन रे छोरे, अपनी औकात में रहिए। मेरे छोरे कने जा आँख काढ़ के देख भी ली ना, तो आँखें नहीं फोड़ दूंगी। ताई, हमने म्हारी औकात का बेरा है, पर तेरे छोरे के करतूता का बेरा भी है तने? गाम के गाम में मजनू बना है वो। बेटा, इसा कोनी म्हारा छोरा, उसने तो खेलण ते फुर्सत कोनी। हाँ हनुमान, खेलण तो लाग रहा है, पर म्हारी इज्जत गैल बहुत होली है, इब ना खेलण दूं। तेरे कोई गलतफहमी होगी कुंडू। ना ताऊ, गलतफहमी कोनी। इब टेम उसकी विकेट लेने का आ गया है। रंगे हाथ पकड़या है आज वो। बेटा, राजा है, राव है। ताऊ, सारी बातां का तन्ने कोनी बेरा। जब कोई तेरी छोरी गैल बैठे ने, तो तू भी टोले, वा कित गलत है। अरे, थारी छोरी ने बड़ोया होगा म्हारा छोरा, वो इसा सै कोनी। हाँ, बुड़ो लिया होगा, दूध पींदा बालक सै वो। सुन रे हनुमान, अपने पलूरे नै बांध के राख। शेर की गुफा के आगे भो भो करण लाग रहा है। जै शेर जाग गया ना, जिंदगी भर उसकी आवाज सुणन तरसैगा। कुंडू, इतनी टाडण की जरूरत कोन्या। एक हाथ तै ताली कद्दे कोनी बाज्या करै। किते न किते थारी छोरी की भी कमी होगी। चाल न बाबू, सुण राखी इनकी, मैं आप ही सीधा कर दूंगा उसनै। आ जाओ। कोई बात ना, देख लेंगे हम भी सीधा करणिये नै। जा। ठीक सै ताई, चल बाबू। वो खाली बैठा रहेगा। बस, के बात रही? बात के रहो थी, ठाडू ठाडू बोलन थे। हाथापाई तो नहीं करी? ना, बाकी फराटा नू तो कहो था, जिस दिन फंस गया ना, जी तै मारांगे। उन्नै तो मैं आप देख ल्यूंगा। चल ठीक सै, जा लिए थे। अरे जा लिए, ताता खून है, थोड़ा सा चौकस तो रहिए भाई। ठीक सै, चालां के घर कानी? चाल पड़ांगे, आजा। माड़ा ही मन करा तेरा जाण नै, तो डर लगा। अरे, डर मन्नै भी लगा, खामखा ही राह में फंस गए तो रे। पहले भूसे ला दे कि मैं, आ जा। आ जा तो। चल, मन्नै बेरा है तेरा। तू घणा ना बोलिए, ताऊ का तो रहे, मैं आप संभाल लूंगा उसनै, ठीक सै। कदे खामखा ही छो में। कित था रै? खेत में जा रहे थे। कुंडू आया था, के लफड़ा है? किमे कोनी। साची बता दे। साची किमे लफड़ा कोनी ताऊ, मेरे धोरै था यो। तेरे तै किसे नै बूझी है? हाँ? ताई, बूझण आली या बात सै, 24 घंटे हम कट्ठे रहना रे, एक थाली में खाणी है, जै इसी किमे बात होगी तो मन्नै बेरा कोनी पटैगी? तू चुप रह, बता रे, के बात सै? किमे कोनी, वो छोरी बैठी थी अर नू बोल्या गलत सै तो। सच्ची बोलै है? हाँ, ये झूठे भोसे लगा राखे छोरी नै। अरे तू चुप हो जा एक बार। तो मैं मंदिर में नेम कर दूंगा भाई खातर, मजाक वाली बात कोनी। संदीप, तू बीच में ना बोलै, ना हांडी का छो बरोली पे उतर जाएगा। तू चुप रह, इसे तो बूझ लेण दे, भली चाहवै है तो। सही कहे हो। के साची कहे है? नुए आए थे अगले। वो मारण ती की धमकी देगे तन्नै। नुए मर जाएंगे, चूड़ी पहर राखी हमनै। फिर किसे की बाहण बेटी नै छेड़ेगा तो पुचकारेंगे तन्नै, मारेंगे। तू सांड छूट रहा है। मन्नै देख्या तो कोनी, जब नाटण लाग रे। इसका पाड़ देना। तू चुप हो जा, थारा घर नै जा। के बात थी? साची साची बता दे, मेरे सबर का बांध टूटण लग रहा है। बता दे री बे। ताऊ, देख, नू थप्पड़ ना मारे, तेरा बराबर का है, ठीक सै? तू एक काम कर, चाल अड़े तै। ताई, एक बात सुण तो। थप्पड़ तेरे भी लागेंगे, तेरे घर नै जा। के चार मार ले, जै कसूर में हो तो, बेकसूर का नहीं, इसकी कोई गलती कोनी, वो छोरी गलत है। कोई बात ना, चाहे किसे की गलती हो, थम रिश्ता करो थे ना, करो पक्की बात उन तै, ब्याह करांगे इसका ही भी। ब्याह कोनी कराऊं मैं। क्यां तै कोनी करवावै? तेरे देवते भी करवाऊंगे। मन्नै कह दी नाट ग्या मैं जी। तू पीछे ही बोला है। ताऊ, तू मान जा फिर। इसका धर दो चार एक। चल। ताई, तू मान जा ना। इतर ना ले। अरे वो बैट गिंडी ठा के धर इसके। किते नहीं जाएगा घर तै बाहर यो। तेरी टांगां नै काटूंगी, जब बाहर लिकड़ गया तो। भीतर ना होना, क्या लिखा हुआ है, मरण झोटे डाले। चाहे मेरी गट्टी काट दे, फिर मैं ब्याह कराऊं कोनी। मानै क्यां तै कोनी तू, हैं? इतना नकटा क्यां तै हो रहा है? बाबू नै भेज दे, फिर बताऊंगा क्यां तै कोनी करांदा। इसनै म्हारी गाम में बेइज्जती कराणी है। कोई बात ना, थम जाइयो एक बार भीतर नै, देखां के बतावैगा यो। जाओ। के बतावैगा यो? हाँ बोल। उसे छोरी तै ब्याह करूंगा मैं। कर दिया ना वो एक काम। अरे गाम की गाम में ब्याह होया करें के? क्यों बेशरमाई पकड़ राखी तन्नै? हैं? और किते रह लेंगे। वो जिंदा छोड़ देंगे तन्नै? हमनै भी मारेंगे गेला। मर जावें मारेंगे तो, मैं और किते ब्याह भी कोनी करूँ। कोई बात ना बेटा, देखांगे ब्याह करणिये नै तन्नै। चल भीतर नै हो इब तू। के करां इब? मैं के बताऊं भाई? तो बताओ तो तू हैगा। नी घेटी में गूठा दे दे मेरे, जहर ल्या के दे दे, मर जांगी, तेरा भी पेंडा छूटै। यो काम तो कोनी हो बजरंग पे। तो मैं तेरे बिना कोनी रह सकती। अब इन गांव तै बाहर रहना पड़ेगा। तू चाहे किते रह ले, तेरे गेल भूखी भी रह लूंगी। आड़ै रही तो मैं नहीं जीऊंगी। के करां संदीप? करना के है भाई, बणन तो अच्छा ही है, बाहर रहण लग जाओ, नहीं थारी छाननी बना देंगे। और गाम में दो दिन उठ्या करे बात, पाछै भोल पड़ जाया करे। भोल तो पड़ जाएगी, मेरे माँ बाबू क्यूकर होंगे यार मेरे बिना? माँ बाबू तो मेरे भी होंगे। जब मैं छोड़ने नै तैयार हूँ तो तू नहीं छोड़ सकदा? संदीप भाई, तू ध्यान रख सके है। फिर मैं कौन सा नाटूं भाई, मैं सेवा कर लूंगा। इसे तेरे माँ बाप, इसे मेरे। बस थोड़े दिन की बात है, एक बार एडजस्ट हो जावांगे ना, फिर तो माँ बाबू नै भी ले चलांगे। आजा। बाबू। हाँ। मेरी माँ कित सै? तेरी माँ भैंसां नै पाणी प्याण जा रही है। खेलण जाऊँ फिर मैं। खेलण? रेलवे की ट्रायल है, नौकरी खातर। इब ट्रायल? हाँ, मेरे तो इब्बे फोन आया है, पहले मन्ने भी कोन्या बेरा था। देख ले भाई, पीसे पासे ले लिए किमे? हाँ, ले लिए। सुणै, पाणी ले एक गिलास। सुणो हो के, छोरी कोनी घर नै। छोरी कोनी? हाँ। के मतलब? वा 9 बजे ही घर नै कोनी, अर कागज कुगज घाल के लेगी है। तेरे तै कही थी ना, उसका ध्यान राखिए। फर्राटा खींचै रै। वो घेर में जा रहा है। फर्राटे। हाँ बाबू। वा छोरी गई, गाड़ी ल्या किसे की। चल, गाड़ी तो आनंद पै ले लूंगा। चल ढूंढांगे। आना जाना लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा। करेगा जो भी भलाई के काम, उसका ही नाम। बजरंग कड़ै है? बजरंग तो सवेरे का घर नै कोनी आया। झूठ मत बोल ले, आड़ै घर नै लको रख्या हुआ तन्नै। टोह ल्यो, घर पड़्या। टोह तो हम आपे ल्यांगे, जै ना पाया तो उसकी किस्मत, अर जै पा गया तो उसकी अर्थी की तैयारी कर ल्यो। अरे इतना चिल्लाण लाग रहा, म्हारे छोरे का कसूर है के? थारी छोरी की भी तो कमी होगी, जब गए होंगे वो। मेरी छोरी की कोई गलती नहीं है, तेरे छोरे नै बड़वाई सै मेरी छोरी। ए जाण दे, मेरे छोरे का तो रिश्ता हो रहा था, तेरी छोरी की साजिश पाओगी। हनुमान, इस जुबान नै कंट्रोल में कर ले रे। तू भी कर ले। सारे गाम नै बेरा, मन्नै अपनी इज्जत कितनी प्यारी है। म्हारी इज्जत कोनी। बाबू, आपे टोह ल्यांगे, चाल तू। थारी छोरी की हिम्मत सै ना तो काट के दाब दो उसनै खेत में। अपने छोरे की बाट मत देखियो। चल बाबू। चल ना कने। देख लेंगे जो करेगा। अपणा खीणा काबू में कोनी, लोगां नै मारण भाजै सै। हो रहा खीणा खाणा, थम लाकड़िया का ट्रैक्टर बुला ल्यो, लाश हम भेजां हां। तेरे वर्गे टीरी खा घणे हांडै हैं, देख लेंगे। मामा, उनने हम मार दिए थे। मार किस तरह दिए बेटा? बाबू, हम भाजदे भाजदे घणी दूर चले गए थे। बाबू, न्यू कितने हांडांगे? कुत्ते की ढाळ सांस पाट ली, मरण आळा हाल हो रहा है। कौन सा चप्पा छोड़्या है जड़ै देखी नहीं हो? आसमान खा गया, धरती निगल गई। तो और के करां, हाथ पै हाथ धर के बैठे रहवां? पर कितनी माड़ी करगी वा म्हारी गैल। बाबू, बड़े बूढ़े न्यू कह्या करैं, अपने मन का के समझाणा। चाल, उसका पिंडदान कर देंगे, अपणे ओड़ की मरगी वा। हाँ रमेश। के ज्ञान है कुंदू? ओ भाई, ज्ञान ज्ञून तो ठीक सै, पर मैं बाद में बात करूंगा, इब मेरा दिमाग खराब हो रहा सै। अरे मेरी बात तो सुण, काम की बात सै किमे। बोल। मन्नै अपणी रजनी अर एक छोरा नशेड़ी टूल कोनी, आड़ै चा पीण लाग रहे थे, वो देखे थे। कितनी हाण हो ली रे? बस ये आधा पौणा घंटा पहले। ठीक सै भाई, आए तो ध्यान राखिए। भाई, इब्बे चाल ले। फर्राटे, चल। कित चालणा इब्बे? अरे फोन आया तेरे मौसा का, रजनी अर बजरंग दोनों देखे उड़ै चा पीण लाग रहे थे। कित? लसेड़ी टूल पर। रजनी, रजनी, रजनी। रजनी, रजनी। फराटे, इस छोरी ने देख, देख कितना खून लिकड़ गया, कदे मर गई हो। रजनी, बेबे, रजनी है, रजनी। बाबू, या तो होली दिखे है। अरे पकड़ उसने, भाज गया। मार इसके। रुक जा फराटे, हाथ पकड़ इसके। किसे की इज्जत तै खेलण का नतीजा क्या हो है, आज बताऊंगा तन्ने। ले रे, उसे के ऊपर गेर दे। बाबू, कोई पिछाणे का खामखा ने दाब दे। हाँ रे। स्याणा, मेरे बेटे के कातिल खुले हांडण लाग रहे हैं, उन्हें सजा मिलणी चाहिए। वो भी जिंदे नहीं रहने चाहिए धरती पे। ठीक है तू, मन्ने आज बेरा पाट्या है अर मैं इब्बे पुलिस कार्रवाई करूंगा। अर भाई, इसमें मन्ने तेरी मदद की जरूरत पड़ेगी। हाथ ना जोड़ो जी, जिसी भी मदद होगी ना, करांगे। ठीक सै तो थाने में चालो। आ जाओ। आ जाओ। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। अरे गंदा इंसान, तन्ने मेरा छोरा क्यां तै मारया रे? पहला दूर होके बात कर। मन्ने कोठाड़ मार दिया तेरा छोरा? वो खुद हमारी छोरी लेके भाज रहा है। पूरे गांव में बेइज्जती हो रही थी म्हारी। इब या भी कसर रहगी अक पुलिस ने लेके म्हारे घर ने यो इल्जाम भी लगाण आ गया तू। अच्छा, उल्टा चोर कोतवाल ने डाटे, अपराध भी कर दिया और साफ भी बने है। ताऊ, हम क्यां ने साफ बणां थे? हम तो 8 साल तै खुद म्हारी भाण ने टोहंदे हांडां हां, जवाब मिल जा तो। जनाब, झूठ बोलण लाग रहा है यो। किसकी बातां में आ गए आप? झूठ साच का फैसला सबूतां तै होगा, अर सबूत सै छोरा। कौण सै यो बालक? मैं बालक कोनी, बजरंग सूं। बजरंग? जनाब, के खेल खेलण लाग रहे हो? ओड़े था के ताऊ तेरा बजरंग, जो म्हारी छोरी ने भजा ले गया? बेटा, थामने 8 साल पहले यो मार दिया था, और यो इसका दूसरा जन्म सै। यह कहाणी बस किताबां में सही लाग्या करे। क्यों पुलिस ने गुमराह करण लाग रहे हो बिना बात? जनाब, एफआईआर हमने भी कटवा रखी है, कार्रवाई म्हारली पे भी होणी चाहिए। हमने भी सबूत चाहिए, म्हारी भाण कित सै। वा कित तै पावे थी, वा भी तो मार दी थी। के जनाब, टाबर तै 100-50 का लोभ दे दिया होगा, ज्यां तै इनकी बोली में बोलण लाग रहा है। अरे, यो पुनर्जन्म के हो है? खामखा का अंधविश्वास करण लाग रहे हो आप। चलो मान ली, हमने इनका छोरा और अपनी छोरी मार दी, पर सबूत के है धोरै? सबूत रहे यार, जिस पेड़ नीचे मार के सामान दाब्या था। चलो देखांगे सच्चाई का, ओड़े बेरा लगेगा। जनाब, किसी बात करो हो, बालक सै यो, ईकी बात पे के विश्वास करना? और यहाँ के ना, चलो। चलो। पेड़ है जी। ओ। हाँ। आ जाओ फिर। आड़े ढाब्या था मेरा लॉकेट। इस पेड़ की जमा जड़ में। और तू घास जाम रहा है, पर कसी कसी ल्याओ भाई। घणा डूंगा कोन था, ऊपर ही था। या तो जी फिर खोद के देख लेंगे आड़े। हाँ, पाड़ इसने काष्ठा ने। रस्सी तो गल गई। हाँ जी, यो बजरंग का मेडल है, दिल्ली तै जीत के ल्याया था अर हमेशा गल में पहरण लग गया था। इसने लक्की मानै था वो। बोल इब, कदे झूठ सै यो? हाँ, हाँ, मारया था मन्नै यो। और के करता? गाम में तो मेरी इज्जत खुए ली थी, कम तै कम इसने मार के मेरी छाती का जो गुबार था वो तो लिकड़ गया। कानून के हाथ बन रहा है, म्हारे धोरै आ रे, हम सजा देवां रे इसने। किस कानून का सहारा लेण की बात कर रहे हो आप? आजकल गाम की गाम में ब्याह होण लाग रहे हैं, कानून उनका सपोर्ट करे सै, उनकी रुखाली पे बैठ्या सै। किस तरह विश्वास करूँ? चाल फिर, करया था तो इसकी सजा भुगत। इसने एकला ना ले जाओ जी, यो भी गेली था। चलो, चलो। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, जो आजकल के लड़के हैं, वे आपके रास्ते तै भटक जा हैं और भाई गांव के गांव में ब्याह कर ले हैं। या बात तो भाई बिल्कुल गलत है। क्यों? क्योंकि यार गाम की गाम में तो छोरा छोरी भाण भाई हो हैं, क्योंकि पहले बड़े बूढ़े थे, वे गुआंढ में भी रिश्ता कोन करया करते। और भाई गोत ना टालो, हम तो या कहां हां। और गाम की गाम में रिश्ता ना करो। बाकी तो हमने स्टोरी देख ली होगी भाई, अंजाम के होया है, गाम की गाम में ब्याह करया तो भाई, घणा के घणा भाई। और कुछ भाई फराटा या कालू? बस तने बता दी सारी बात, सही है भाई। भाई, ये अपनी बुजुर्गां की बनावड़ी परंपरा है, और इन्हें जितना बना के रखोगे उतना ही बढ़िया है। बहुते कम बच गई यार, थोड़ा इनकानी ध्यान दो, यो ही कहना चाहवां। हाँ। जय हरियाणा, जय भारत।